बोलो ना भैया कितना 10 लड़का के 5 रुपया के भूजा खाए ला जिद कैले बा। वो तो हम देवे करब, लेकिन एगो बात सुन हमर सराहना अंदाज में। खाला हमर भूजा आ पैसा न तो पकड़ लो हमर। हीरा बेटे मार सरहू के। हम लड़वा ना मारवा, साला हम रुकबे ना करब। भाग साला, आज के दिने खराब बा। अरे आजो फिल्म चला था, रुक आज देखिए के जा। का हो सचिंदर भाई, मिथुन के फिल्म चलावत रहो। हाँ वो ढोलन भाई, लेकिन तू बड़ा दिन के बाद भूजा बेचे आयल बा। अब बैठ। का बताई सचिंदर भाई, गइल रही साली के बियाह में, आ साली भोसी दूसरा लड़का के साथे भाग गेल। हट हट, आ लड़का वाला लाल चाट रहल बा। अहो भूजा वाला, साली छिनार रहो का? रे चुप रहना, तोनी से के मार के भगा दे। का हो सचिंदर भाई, सारा लड़ चपाट लड़का के यही जे बैठैले बारो। का करी, जब टीवी चालू कर तब चलावेला, गधा से गार लिबावे। रे बोलवा के बेटा, जो एक गिलास पानी लेके आओ, सतुआ खाई नहीं है तो प्यास लागल बा। ओह नो। बाग हम ना जान छननगी कहू बना के बेटा के। हाँ रे हम हाथी बन रहा, तोर बाप बनना ना हो। हमरा तू ऐसे कैसे कह दिले?